सियान, बूढ़ा, जवान, सब खावा केला, केला खावा केला, मीठा मीठा केला, 40 रुपया दर्जन केला। केला लेवा 10 के, खाओ पियो कस के। ले केला ले। आगे, आगे, आगे। दाई हो, हमर मन के चैनल ला सब्सक्राइब नहीं करे। ले ना संगवारी हो, हमर गुड्डू के चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ बाजू के बेल आइकन ला घलो चपक देवा। कइसे बे धनिया, कइसे स्कूल नहीं गे हस बे? साले तोर गुरुजी मन ह तोला कुछु नहीं कहा रे? तोला गुरुजी मन ह गारी वारी नहीं दे रे? तोला का होता बे, तहूँ नहीं गे हस स्कूल? अरे बाबू रे, मोर बात अलग हे, घर वाला देखे लगथे ना बे। हाँ, त महूँ घर ला देखथों। अउ वैसे भी अभी नवरात्रि चलत हे, 2-3 दिन बाद दशहरा छुट्टी घलो हो जाही, तेकर सेती मैं ह नहीं जात हूँ। वाह रे साले, दशहरा छुट्टी होने वाला है, त अउ जाना चाहिए बे। मोला पढ़े वढ़े के मन नहीं लागे बे, तेकर सेती नहीं जाऊँ। त तुम्हार क्लास में टूरी उरी नहीं है? हाबे बे, बड़ झन हाबे, काबर रे? हत रे साले पगला, त टूरी मन हाबे त कम से कम साले टूरी मन ला देखत देखत दिन ला पहाते जी स्कूल में। चल बे साले, मैं ह तुंहर मन जैसे लफरहा नहीं हूँ। साले तेहा कोला कहत हस लफरहा, जानत हस नहीं? हाँ, जानत हों, जानत हों, तोला कहत बे। लागथे तोर मार ह खंगे हे। अब बता, तोला कोन बचाही? महूँ पीट दूँ बेटा, आज कसम समझ मोला। अबे, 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 कइसे हो गे रे? कइसे झगड़ा होत हो बे तुमन ह रे? देख ना भाई, देख ना यार, साले ह फालतू फालतू लफरहा हे, त मोला गुस्सा नहीं आही, तेकर सेती साले तोला पीटहूँ कहत रहेंव। मोला पीटहूँ कही, त मैं ह साले देखत रहूँ, हैं, महूँ पीट दूँ। अबे, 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 साले एक कन बात बर झगड़ा होत हो बे, साले संगवारी होके, साले दूसरा रतिस त चल बात अलग हे भाई, दूसरा हरे ऐसे कहिके। अउ तुमन ला साले खाना पीना, हगना मुतना सबो ले एके जगह हाबे, अउ साले झगड़ा करत हो बे। चला बे, चला, छोड़ो साले हो झगड़ा ला। ए भाई धनिया, तें ह कहत हस ना, त ए टुरा ला छोड़त हों, नहीं ते। नहीं ते का बे? अबे साले ढोल ढोल, तें ह चुप ना बे, साले ओ ह शांत हो गे, त तें काबर खखवात हस? हाँ, ले ठीक हे। अरे भाई धनिया, तें ह कहाँ जावत रहेस या? अबे कहाँचो नहीं बे, तुहरेच मन करा आवत रहेंव, तुमन ह कइसे करत हो अइसे कहिके। अरे काय करबे, अरे दे खाली पीली हावन साले, कुछु काम धंधा घलो नहीं मिलत हे, कइसे करबे साले, समझ नहीं आत हे। अबे तेकरे सेती मैं ह तुहर मन करा आए हों बे, मोर कन एक ठक आइडिया हाबे, जेकर से हमन ह खूब पइसा कमा सकथन। हाँ, सही में? हाँ, त लेन भाई, लेन बता नहीं यार, का काम हाबे ते? अरे भाई, मैं कहत रहे हों, अभी नवरात्रि सीजन चलत हे, अउ गांव तनी सब कोई हा घर घर में एक एक दो दो झन मन ह उपास हाबे। त ओमा हमन ला का फायदा बे? उपास रहे हे तेमा ला फायदा होही जी, हमन ला का फायदा होही? अबे तेहा पहिली पूरा बात ला सुन ले कर बे, ओकर बाद मुंह ल खोले कर। हाँ ले चल ठीक हे, त बोल। मैं ह कहत रहे हों, गांव के आदमी मन ह सब कोई उपास रथे, अउ उपास रथे त सब कोई ह फल ला खाथे। हाँ, त मैं ह समझ गया, तें ह कहत हस हमन ह फल बेचबो। हाँ भाई ढोल ढोल, फल बेचबो फल। हाँ, त का फल बेचबो यार, हमर मन का तो पैसा नहीं है फल लेबर। अबे फल की चिंता किसे है, मेरे पास है एक आइडिया। हाँ, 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 भाई बता नहीं यार, बता नहीं यार, का आइडिया है? अबे हमर गांव के सेठ जी हबे, जानत हो का रे? ओह ना बड़े जन केरा के बाड़ी लगा हे कथे बे, अउ अस केरा निकलत कथे, अस केरा निकलत कथे, पूरा माला माल हो गे कथे सेठ जी हा। अरे भाई धनिया, हमन हा सेठ जी कर ले केरा लेके बेचबो त हमन ला घाटा हो जाही बे, अउ महंगा घलो बेचे लागही, उसन में बेचाही घलो नहीं। अबे साले, त तोला कोन हा केरा लेल कहत बे? हमन ला केरा वेरा नहीं लेना है। का? केरा नहीं लेना है? त कहाँ लाही बे केरा हमर मन कर ले? अबे हमन ह ना सेठ जी के बाड़ी में जाबो अउ केरा ला चोराबो। ए दादा, चोरी ओरी करा साले, पकड़ा पकड़ी जाबो त हमन ला जिंदा नहीं छोड़े बे साले सेठ जी हा। अबे साले, त ओमन रही त थोड़ी ना जाबो बे, कोई नहीं रही ततना देर जाबो। अउ मैं ह सुने हों 2 बजे ना ओमन खाना खाए बर जाथे, उही टाइम हमन यहाँ जाबो अउ केरा ला चोरा के लानबो। अरे वाह भाई धनिया, एक नंबर आइडिया लगा हस यार, एक नंबर आइडिया। हाँ त चलो ना बे, 2 बज गे साले, कतना देर जाहू? हाँ चलो ना बे, चलो ना रे। अबे कोई नहीं है रे, कोई नहीं है, आओ आओ। अबे साले हो चुपचाप रहू, नहीं ते रखवार अखवार मन एक आध झन सुन डरही नहीं, धर डरबो कांदा ला। हाँ ठीक है। अबे यहाँ दे रे, यहाँ दे रे, बड़े जन केरा। अबे साले मजनू, मैं तोला का कहे हों बे? साले चिल्लाना नहीं है ऐसे कहिके, साले अभी फिर चिल्लात हस। अरे हाँ भाई, भुला गे रहेंव यार, साले कनपट ले दूहूँ नहीं, सब याद आ जाही। ले ना भाई, वो सब ले छोड़ ना यार, केरा ला टोरथन अउ भागथन। हाँ बे, टोर ना रे, टोर ना, टोर ना रे। तिरात नहीं भाई, सही अकक कड़ा है बे। चल बे साले, खाथस ते कते डहन जाथे, ते एको कनी ताकत नहीं है, बने खींच ना बे। साले तिरात नहीं है बे। अबे आन भाई आन यार, तीरा लाग ना बे, साले नहीं तिरात हे। चल बे साले, तीरा नहीं सकस। ये टूट गे रे, टूट गे। चल बे चल, जल्दी जल्दी निकलबो नहीं साले देख डरही। ले केला ले, ले केला ले। आवा हो, आवा दीदी दाई बहिनी हो, आवा, आवा, केला खावा, केला खावा, एक नंबर केला, मीठा मीठा केला, केला हे केला। आओ डोकरी डोकरा सियान बूढ़ा जवान सब खावा केला, केला खावा केला, मीठा मीठा केला, 40 रुपया दर्जन केला। केला लेवा 10 के, खाओ पियो कस के। ले केला ले। आगे, आगे, आगे। हाँ, लेवो, लेवो, केला ले। अरे गुड्डू, केला चले बर आए हों, बतावा कइसे दर्जन? ये देवो, ज्यादा नहीं है, 40 रुपया दर्जन, 40 रुपया। अरे गुड्डू हो, कहाँ बेचथो गा 40 रुपया दर्जन में केला ला? ए डहान तो 20 रुपया दर्जन में पूरा केला ह मिल जाथे। अरे वो कच्चा केला है, वो कच्चा केला, अंदर ला खा के देखबे नहीं, पूरा कच्चा ही कच्चा ही रथे, एकदम पक्का केला है, ताजा केला, मीठा केला। कालू आठ ला पक्का केला रथे, मीठा केला रथे, सब तुमन ह बेचे बर मीठा है, पक्का है, इसे कहि कथो, अउ खाए के बाद पता चलथे कच्चा ही नहीं है, अउ सिट्ठा हूँ है। ले ना तो, तेहा खा के देख ले। हाँ, खा के देख ले, वो खा के देख ले, बढ़िया लागही त लेबे, नहीं त मत लेबे। चुप रे साला बेटा हो, सबो केरा ल फ्री में खवा डरहू त काला बेचबो बे? देखो, मैं पहले बता देत हों, तें ह केला खाबे त एक दर्जन केला लेबे, अउ ले चला लागही तोला। वाह, सिठाहूँ रही त मैं काबर लूहूँ रे? हई, पचरा वाला खवा के मोर कन बेच देबे ता। ले चल ठीक हे वो, एक ठक ला चीख ले, एक ठक ला खाबे त कुछु नइ होय। अइसे भी कोई ग्राहक नइ हे, ते अकेला हवस, तेहा चुप्पे चुप खा ले। हाँ, अउ कोई मत बताबे ना, चीखे ल दिस कहिके। कइसन देर हो गे वो, बड़ देर के केरा ले बर आ हस, केरा नी लेत हस। अरे गुड़िया, लेवत हों, आ, लेवत हों, मोल भाव करे लागथे ना या, लेवत हों, लेवत हों। लेवा ना गुड्डू हो, एक आध कनी कम करावो, हमर घर के लइका ह उपास हाबे। लेवा ना रे टूरा हो, एक आध कनी केरा के रेट ला कम करा, मैं हा उपास हाबो। अरे उपास हाबस, अरे हमन तो उपास वाला मन ला फ्री में केरा बांटत हन या। अबे साले टुरा कइसे कथे रे, उपास वाला मन ला फ्री में बांटत हन कथे। अबे महूं नी जानो साले ह, कइसे कइसे उल्टा पुल्टा कथे साले ह। अरे गुड्डू हो, बने करत हो रे, बने पुण्य कमात हो तुही मन हा। नवरात्रि में माता रानी हा खुश होही। बढ़िया करत हो रे, बढ़िया करत हो, फ्री में केरा बांटत हो ते। हाँ वो पुण्य कमाए बर तो हमन हा केरा बांटत हन। ले चल ठीक हे, त एक दर्जन केरा देवा। हाँ, हाँ, लेवा ना, लेवा। ले चल ठीक हे गुड्डू हो, तुमन हा केला बेचो। हाँ वो, हाँ। Thank you भैया। टूरी हा पटही कहिके तेहा फ्री में केरा ल दे हस, ओ टूरी हा तो तोला भैया कहिके चल दिस रे। साले हो, जले में नमक छिड़कथो।